से दुख बा चिंता टेंशन कारण यदि कौन जिनस समय बा परिस्थिति बा कौन व्यक्ति विशेष ताल आप जानवे जे आपण शांति पाइबार योग्य नुह कारण आपण होचंती जड़े दास आपणकर शांति आउ जनक ऊपर निर्भर करुच्ची तेणु आपण तार दासत्व बहन कर परिस्थिति बा से जिनस से टाइप नहेले आपण शांति पाइबे ना तेणु दास बा दासी केबे ता जीवन रे सुख बा शांति आशा करवाटा उचित नुहे। दुख बा शांति आशा करवाटा ही ता जीवन सब बड़ अशांति। दासत्व हटंतु।